गुरूर ब्लॉक के भेजा मैदानी अउ आश्रित ग्राम नौगांव के लोगन मन बारिश के पानी ला सहेजे बर सोख्ता के निर्माण करत हे। गांव के सरपंच कविता यादव ए दिन जिला प्रशासन के निर्देश म जल संरक्षण बर ग्रामीण मन के घर-घर जाके उहां के लोगन मन ले गोठ बात करके जल के महती ला बताथे अउ घर-घर सोख्ता के निर्माण कराथे। सरपंच ह गांव म सोख्ती, ट्रेंच निर्माण सहित कुआं तालाब के साफ सफाई करवा के जल संरक्षण बर वृक्षारोपण के काम घलो करत हे, जेकर ले बारिश के पानी ह बेकार नइ बोहाय। संग म गांव म अवइया दिन म पानी के समस्या ले जूझना नइ पड़य। एकर सेती ग्राम पंचायत भेजा मैदानी दूसर पंचायत बर मिसाल बनत हे। जल शक्ति के अभियान सोख्ता बर अउ सोक पिट बर यानी कि प्रेरित करे हों गांव में कि हमर गांव में यानी कि हमर गुरूर ब्लॉक में पानी के बहुत दिक्कत होथे, इसलिए घर घर बनवाना है करके घर में रोज के जा जा के प्रेरित करत हों। और आज देखे ल मिलत हे कि हर घर सोख्ता बने हे और वाटर हार्वेस्टिंग भी बनत हे। आप लोगन ला का संदेश देना चाहत हो? लोगन ले संदेश देना चाहत हों कि गर्मी के दिन में हमला बहुत दिक्कत के सामना करे ल पड़थे, एकर लिए यानी कि हमला पानी बचाना है तो घर घर सोख्ता बनाओ करके। जल शक्ति अभियान के अंतर्गत तालाब के सफाई है, वृक्षारोपण कार्य है, कुआं की सफाई है, घर घर में सोक पिट्स का निर्माण है और कुछ पक्के मकानों में है, वाटर हार्वेस्टिंग का जो सिस्टम लगाया गया है। ग्रामवासियों को ये संदेश देना चाहते हैं कि वर्षा का जो जल है वो बह के बाहर चला जाता है, तो इसके माध्यम से हम हमारे गांव का पानी हमारे गांव में रहे और हमारा गांव का जो जल स्तर है वो ऊंचा रहे, ताकि आने वाली पीढ़ी को कोई परेशानी ना हो। इस उद्देश्य से ये अभियान चलाया जा रहा है और पूरे भारतवर्ष में छत्तीसगढ़ शासन और केंद्र शासन दोनों की ये महत्वाकांक्षी योजना है। माननीय कलेक्टर महोदय के निर्देशन में पूरे बालोद जिले में, खासकर गुरूर ब्लॉक में अभियान चलाया जा रहा है। अभी जो जल शक्ति अभियान के अंतर्गत जो एक अभियान छिड़े हे, ओमे हमन पूरा ग्राम पंचायत मिलके ग्रामवासी मन के सहयोग से घरों घर सोक पिट, वाटर हार्वेस्टिंग, वृक्षारोपण और तो आपके तालाब सफाई हे, कुआं सफाई हे, एकर ऊपर विशेष काम करे हन। बेरा हो चले एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, रुकत हन छोटकुन ब्रेक बर, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।